पण बदलेर करा शिकिया हा। बदले गोणी बदल गे गोजो, बदले करा। बदले गोणी बदल गे गोजो। बदले गोणी बदल गे गोजो। बदले गोणी बदल गे गोजो। हा, बदलो, बदलो, बदल पाडो, बदल पाडो, बदल। वा। बदल वेणु गरजेर छ भेन काय? हा। बदल वेणु गरजेर छ। छ, छ। बदल वेगो। वा। सोनोज वेगो, सोनोज। वेगो। कोई बोले खोटो न्याय न साब। ए भी मत करजो रुआब। अनु कर रे कोनी, कर रे गोजो। बदले कोनी, बदल गे गोजो। आहो। तार सोबत ल। वा। तार सोबत ल। हाव। एखादी जर गळीत पडीत हिय। वा। वन तार सोबत ल। सोबत ल। वर माई बदल पडस, बदल। पडस। संगत करना अच्छे की। बढ़त बढ़त बढ़ जाए। बढ़त बढ़त बढ़ जाए। वा। संगत करना बुरे की। घटत घटत घट जाए। घटत घटत घट जाए, घट जाए। करेल। वा। आची वातेरी दिजो शिकवाडी। भाई रे। हुसर करजो वस्ती वाडी। बोल, बोल। अनु कर रे गोरे, कर रे गोजो। बदले गोरी, बदल गे गोजो। हा, वस्तीवाडी आची रकाडो। वा, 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 वा। ये माई गमो आज मन। हा। काई के लागो, अरे निस्ता दुसरो पोहरा देवी तमार ताडो। हा। पोहराम तरी। वा, हनु। हनुज पोहराम। वसे देखेन मळ जाय, पण घणे देखेन। वा। पण पंडित महाराज, हा, एक मनक्या नजरेती दिका कोनी। कोनी। ए खरो सेवा भायारो अंतकरण सर। वा। एक मनक्या वर तेरो मन दिकाय कोनी। वा। ऊच सत्ता। हा, वनक सत्ता। ऊच विकास। वा। ऊच बदल। वा, वा, वा। बदल पडेन जाय। शाबास। हा? वा। आचे आचेरो रकाडा दर्शन। नवीन पिढीन मालू संदेश। हनु कर रे गोरे, कर रे गोजो। बदले गोरे, बदल गे गोजो। हा? तार बोले माईती। वा। नवीन पिढीन संदेश मळी जाय। वा, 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 वा। बुडो डोकरा जरी हिय, हा, आदर्श करी जाय। वा, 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 वा। सन्मान करी जाय। हा, वा। मास्तर हिय आदर्श वेई जाय। वा, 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 वा। पोलीस वाळो हिय आदर्श वेई जाय। वेई जाय। नायक तांडेरो आदर्श वेई जाय। शाबास। हम आदर्श केरो कर रे? केरो? जंगली रमी पे आओ ना महाराज। वा। थोड़ी 47 कस्टमर के लिए। एक। कसेन बाटी खाए। हाँ। आदर्श करो, आदर्श करो, आदर्श करो, आदर्श करो। वा। हाँ, आदर्श चाय मनक्या। वा, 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 वा। नायकेरो आदर्श। हाँ। हमार तांडेरो नायक छ। वा। एखादी मास्तर भी हमार तांडेरो मास्तर छ। ओरो आदर्श। हमार पुढारी जर भी हमार तांडेरो पुढारी छ। वा, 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 वा। पण पुढारी असावा। हाँ। पुढारी असावा। असावा। स्वतःची तमाकू दुसऱ्याचा चुना मागणारा नसावा। नसावा। वा। पुढारी असावा। असावा। पुढारी असावा। देख। पण विधवा बाईची पगार उचलून खाणारा नसावा। नसावा। पुढारी। वा। हा। हा। बदल पाडो। वा, वा। बदले कोणी बदल गे गोजो। बदले कोणी बदल गे गोजो। दूध काढे दूध, दूध रेनी। अरे भाई बोल। पडे पडे माई घी निकळेनी। वा, वा, वा। अनु कर रे कोणी कर रे गोजो। बदले कोणी बदल गे गोजो। दूध काढे मेल दो। वा। ऑटोमॅटिक घेऊया। हा, वेनी। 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 जमाना को। हा। दही मेल दो। वा। घी निकळेनी। निकळेनी। ओम झेलणी घालो। हा। ओन हलाव। हलाव। नुणी काढो। मंथन करो। मंथन करन घी काढो। वा। काचेर भरणीम 6 महिना रे दो, नास। वेनी। वेनी। वा। वसो जात। वा, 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 वा। करन? काई? गावडीन छेळी हारो चारो खाव छे। पण हारो चारो खातानी थोडो दूध लाव छे। खाव छ। शाबास। हरो चारो पण काई लोई सरीको दूध लावच का? लायनी। हरो गार चारो खावच पण धोळो सब दूध लावच। वा। विचार धोळो रकाड। हा। विचार धोळो सप रकाड। वा। अंतरीचा निर्मळ। वा, वा, वा। वाचेचा रसाळ। वा। तया गळा माळा असो नसो। वा, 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 वा। भाव बळे। आकळे। आकळे। वा, वा, वा। एरवी ना कळे। शाबास। कर्तरी अमळी। आपणी किरणी। तैसा धारी, तैसा धारी। नी तो हम येन देखन भूल रे छा। वा। येन घर मारो। मारो। खेत मारो। वा। दरवाजा मारो। शाबास। गाडी मार। बंगला मारो। बंगला मारो। बळदेर जोडी मार। ई सेवन अर्पण कर, तन मन धन। अर्पण। दे गुरुन अर्पण कर रे सेवा भाया। वा। सेवा भाया, दिनो जको प्रसाद तारो छ रे, तारो छ, तारो छ, तारो छ, तारो छ, तारो छ, तुळजाई निवास। वा। तुळजाई निवास। हा। तारो छ सेवा भाया, तू दिनो छी रे, तू दिनो छी। आई तारो, तारो को। मार बुद्धिम भरायची। वा। मन कर्म करेन लगायची। सत्ता करेन लगायची। आणि सात्विक विचारेती म कर्म किदो छु। वा। तुळजाई निवास घडो छ रे सेवा भाया। हा। हाई तारो छ, हाई। तारो छ। मारी गाडी मारो, बंगला मारो। मारी गाडी मारो, बंगला। मारी गाडी मारो, बंगला मारो छे रे। छे काई तारो रे। वोन तारो कोनी रे? वा। सेवा भाया। हा। हाई घर तारो। तारो। हाई छोरा तारो। तारो। हाई खेत तारो। तारो। तारो, तारो को तारलच रे, तारलच। तारलचू। पण मारो के की मारच। पच मारचू। आबाल महाराज केरतो नी गर्व अहंकार। हा। अहंकार येती कच हम मारोच। मारो। एक केमेलच नी हो। एक गाना काढ मेलेच नी। मेरी गाड़ी, मेरा बंगला, मेरा पैसा, सब तेरा, सब तुझे तेरो रे सरदार मेरा। वा। काई छ आपणो? काई छेनी। काई छेनी येत। छेनी। मारो, मारो करन बेसो मत। बोल, करन। वा। हाई गाडी तार, बंगला तारो, खेत तारो, घर तारो। शाबास। फक्त बुद्धी तू आज दिनो करतानी घडो। वा। मारकंती कर्म आछे करन लिदो करतानी घडो। करतानी घडो। मेरी लसन, मेरी अमल, मेरी कमल, सब तेरा, सब तुझे तेरो रे सरदार मेरा। वा। काई छ आपणो? काई छेनी। हे तर काई छेनी। वा। याडी बापेर सेवा करो से मळच। वा। याडी बापेर सेवा करो से मळच। सारी वाते मळच। बापेर दीपक, याडीर दीपक वेगो चारी धाम। वा। येर सेवा करो चक मळच। वा, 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 वा। पण हम याडी बापेन पुचाचा कन्ना। कन्ना। याडी बाप छिदे वे जाव जना। हम याडी बापेन खरावाचा कन्ना, पूर्ण मुंडे मायर क्याबीन ठालवे जाव जना। क्याबीन म्हणजे काय महाराज? बत्तीसी? तीन बोडी रिय। वा। सेती मोठ बोडी आय। हाव। फुफा पडोद रिय। अन हमार डोकरा वसो सावळी रो। वा। कराई केनी राम राम घालो कोनी। कोनी। कराई मीठो बोलो कोनी। हा, हा। केरी सत्कार्याम गो कोनी। कोनी, कोनी। आबू भगवान छ। वा। केनी गाळी दे दायोच। हाव, केनी केपरी छूटो छाटोच। भांडो भुंडा। केनी बोलो बालोच। वा। आबू भगवान छ। भगवान छु। ऊ मारो चोट। हाव। खुदा तेरी लाठी। आवाज नहीं देती। अन कहाँ लगती? मालूम नहीं होती। ये क्या ठोक का तैयार। दे। प्यारे लस। प्यारे लस, ये क्या ठोकाती। वा। आणि ही हात लेणीच कर। हाव। अनु। घालील टांगण मंदिर चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेम आलिंगन तुझे. पच काई करायची? पच काई करायची? पच काई कामेरो छ र वो? काई कामेरो छेनी। काईच कामेरो छेई। वाय। पच करच वो। ये हात यूं, यूं। हानू। हे काय करता करता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा। दयाची। करा करायची भजन। काय? भजन करो भरी जवानी हो। भजन करो भरी जवानी। आहा! भजन करो भरी जवानी म। बुढापो कुण देखो? आछे काम करो भरी जवानी म। बुढापो कुण देखो? मुठी लेन जागा झाडो भरी जवानी म। वा। बुढापो कुण देखो रे? व्यंकटी महाराज। हरिभक्त पारायण व्यंकटी महाराज। 21 रुपयार बहुमान किदो छ। वा। पुजारी। बहुनी आज किदो छ। हाव। मस्ती, हा। बहुनी। कारण भजन करो भरी जवानी म। बुढापो कुण देखो? बुढापो कुण देखो? वा। जन फुफा पड जाय बाजे। पड जाय बाजे। जन पुनाती बोडी आय। हाव। एक शेपेर फोडी लाय। वा, पुनावाळ बोडी। पुनावाळ बोडी। आय। एक लाय शेपेर फोडी। वा। हानू पकडे फुफार दाढी। दाढी। फुफार एवढी ती काय मुंडी वटाई। हाव, ई देखी। हानू ये जाय फुफा। आजी एवढी ती काय वटाई। हाव। याडी आहे, फुफा तो लुंड मुंडाच वेगो। हाव। काहीच कोनी रामरो। आब जाऊ, पच जाऊ करी। काहीच कोनी रामरो। वा। काई मला ढेर घाई घाईती आई ती, पण बोलेन मळो कोनी। इमला हे महाराज एक आता। पच ऊ कच फुफा। वा। तार पुनावाळ बोडी। एक लायचू शेपेर फोडी। वा। हानू पकडिया दाढी। दाढी। अन फुफा। हा। एखादी शेपेर फोडी खाल रे फुफा खाल। जन फुफा पडोच पडो की। हा। देख। गलायनी माई जायनी। वचेट बोडी आहे निर्मला। हाव। निर्मला तो छेनी नी येत कोई। ऊच केरो छु महाराज, निर्मला हे एखादी। हा? अनिल भ्या, भानदास चव्हाण, इंदूर समिती, 101 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। सुनील भ्या, चंद्र जाधव, इंदूर समिती, 51 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। बेटी मन समिती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। जग काय का? भजन करो भरी जवानी वो। भजन करो भरी जवानी वो। घरे वे जायो, तीरथ करा जायो। अरे भाई वो। घरे वे जायो रे काका। अरे भाई। तीरथ करा जायो। वा, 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 वा। तीरथ जाओ भरिया जवानी। लंगडे वे जायो, तीरथ कना जायो। शाबास। तीरथ जाओ भरी जवानी मो। वाह। बुढ़ापो कुण देखो? वचेट बोडी आई। आय। फुफा। फुफा। तार औरंगाबादेवाळ बोडी। वाह। प्युअर चिक्कूरो ज्यूस लायचू फुफा। हा, पिल रे फुफा पिल। एकच गिलास पिल रे फुफा पिल। वाह। जन फुफा किय। किय। कशाला भस लागच। वा। चिक्कूरो ज्यूस। गलायनी। माई जाय, माई जायनी। अन फुफा डोळायू। इदे। निर्मला केलाग यशोदान। वा। से काय को? यशोदा। वा। मार हातेरो तो काई खारो कोनी। वा। शेवटेर पाळी तार हातेरो काई खावच काई देखेल। वा। आब यशोदा छे नवकरीन, यशोदा बिचारी निंदाळ काढे। हा, खेते माई। ऊ लाई पेला भरन। फुफान केरी फुफा। फुफा। रातेनच तारो बेटा। वा, प्युअर। प्युअर मोवडार पाड मेलोच फुफा। पेली धारेर। पेली धारेर फुफा। हा, पिल रे फुफा। जरशेक पिल रे फुफा पिल, जसं डोकरार येत तवर येत येत आव। हा, टाईट येगो। हाव। फुफा। फुफा। रातेनच तारो बेटा। वा। प्युअर मोवडार लायच। पेली धारेर। चमच्याक लेल रे फुफा लेल। लेल फुफा। चमच्याती ठलाती विसतो ठलाती पच तारो सत्यानाश व फुफा। तोन सेपेर फोडी कडी लाग। वा। तोन चिकुरो जूस कशालो लाग। वा। अन दारू आई तो चमच्याती ठलाती विसतो ठलानी पच। काई करेन चाहे। वा। हा, वा। भजन करो, भजन करो भरी जवानी। हा, बुढ़ापो कुण देखो? बातू पड़ो भरी जवानी। वा, कुश्ती रमो भरी जवानी। शाळा शिको भरी जवानी। वा। याडी बापेर सेवा करो भरी जवानी। शाबास। मुठी लेतानी जाग झाडो भरी जवानी। देखो, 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 देखो। वा। काहीतरी लेजारच मन तमार तांडे म्हणजे लेजार, लेजार, हा। लेजार। हा, ये तांडेरो नाम कधीतरी युट्यूब पे जाळो छ। वा। दुसरे तांडेर माई। हा। असो संस्कार रहित तांडो। वा, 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 वा। पेलो देखरो छु। वा। करण भजन को। काई? बेरे बे जायो भजन करा सांभळियो। वा। बेरे बे जायो रे फूफा। भजन करा सांभळियो। वा, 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 वा। भजन सांभळो भरी जवानी। बेरे बे जायो भजन करा सांभळियो। वा, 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 वा। भजन सांभळो भरी जवानी म। वा, बुढ़ापो कुण देखो? बुढ़ापो कोई देखे नी रे। वा। माटी पंढरपुरियान चले गो। चले गो। पण झुगा आई कन। झुगा के लागो, मालक, तम कत जारे छो? कत जारे छो के लागो तम? के लागो, पंढरपुरेन जारो छु। हा। आब वन व सर्दी। वा, सर्दी व। सर्दी व। सर्दी व माटीन। दोईर वच एक झेंडू बामेर कुपी। वा, दे दिनो। झुगा विचार किदी, आदो झेंडू बाम घर रकाळी दिन, आद झेंडू बामेर बाम सोबत दे दिनी। वा। आब ई चले गो पंढरपुरेन। चले गो पंढरपुरेन। पण काढन कत मेलो? हा। मेलोच कोनी। कोनी। अब दर्शनेन छोड्यावर। वा। आब वतरच चेकअप। हाव। वतरच चेकअप। चेकअप। हाव। मशीन लगाय। लगाय। की सुई आवाज the machine. हाव। पुलिस वाळेन वाटो येरकन काहीतरी छ। छ येर बॅगेम काहीतरी। पुलिस वाळो विचारो, तुझ्याकडे काय आहे रे म्हणे? वा। बाम है म्हणे। देख। बाम है? बाम है। पकड्या पुलिस वाळेन काळे राणेम ले। ले गे। काळे राणे। हाव। बघू दे म्हणे बाम। दाखव। दाखव म्हणे बाम। हाव। आंगळी मारे। मारे। आणि जेर बाद पूछे। हा, पच दिटे। बाम कोणता आहे म्हणे? म्हणे झेंडू बाम है। अबे येड्या, पहिले झेंडू बाम सांगितलं असतं तर इतकं मार कशाला खाल्ला असता? वा। कशाने मारते केला गो? करन। वा। भजन करो भरी जवानी म। बुढ़ापो कुण देखो? भजन करो भरी जवानी म। भजन करो भरी जवानी म। आंधळे वे जायो पुस्तक करा वाच्यो। आंधळे वे जायो रे फुफा। वा, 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 बोल। पुराण करा वाच्यो। वा, वा, वा। पुस्तक वाचो भरी जवानी म। भजन करो भरी जवानी म। आहो। आंधळे वे जायो पुस्तक करा वाच्यो। शाबास। पुस्तक वाचो भरी जवानी म। बुढ़ापो कुण देखो। देखो इंदुर माथे मायरी वाते। हा। वो माथे मायरी वाते महाराज गाथाम छेनी। छेनी। इंदुर मस्तके मायरी वाते महाराज पुस्तकेम छेनी। छेनी, छेनी। नी तो छो शास्त्र, चार वेद, 18 पुराण मन वाचन दकाळ दो, इंदुर वाते पुराणेम छ। हा। आ वेतडू आयो वायान। वेतडू आयो वायान। वा। जनी एकेमेकेर सन्मान किदी तम। किदी, किदी। का किदी कोनी? हा, किदी याडी। किदी केरी छ। किदी नी? हा। हा, देखो सन्मान उंदरो। हा। वेतडू वाळ चले गे, नवलेरी वाळ इंदुर आदर सत्कार कररी। वा, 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 वा। घालू समदळेन सोनेरी पितळी बाई घालू। ए समदळेन सोनेरी पितळी बाई। लेलो दळेरो लोटा पाणी पिलो बाई, लेलो। ए दळेरो लोटा पाणी पिलो बाई। काई की वो? घालो समदणे सोनेरी तितरी बाई। तितरी बाई है। अब ये सोनेरी रे काई? हा, हा। हरी। ढेर हरीगारच रे। हा। पण मोठपण किदी हमारो। वा। कवडा मोठपण किदी हो? हा, शेराई। आणि बादेम की लेलो जळेरो लोटा पाणी पिलो बाई। पिलो बाई। अब वो कोरोनाम जळेर लोटा लाभो काई तमने? हा, कसेर? कापडेरोज गिलास। हा, गिलास। म्हणजे फुटा फुटा। हा। कड तुटा तुटा। काय? कड नवा नवा। वा। पण वोच गिलासेन मोठपण किदी, लेलो जळेर लोटा पाणी पिलो। पिलो बाई। ये गीद आंगड्यार। वा। आप काल परम वायाम गीद री। हाव। समदणे समदणेन भांडरी। भांडरी, भांडरी। मारे समदणारे दोसत आये चिकू वाळो कोर। देख। काई की वो? हा। कालेर छोरीर गीत। हाव। मारे समदणारे दोसत आये चिकू वाळो कोर। देख। मको थांब। थांब। तू खाईस जको खाईस, हमें नहीं खराईस, पडाईस। वा। जन मार भोजाई मार हात पकडी दी, नानकिया। हाव। एकच कडी सामळ। हा, एक लेत के लागूजी। आजी लिदी। लिदी। समदण खादी काई चिकू तोती बोलो काई कोर। वा। ये असे गीदे। ये असे गीदे ना फुली मारो। वा। तमार माथेम वातेच माथेम। हा। शिकाव। वा। तम आंगड्या नवलेरी जाव। वा, वा। जन ढावला बोलो तम। वा। उ ढावलो कसो रे? कसो? आजू खाय। आजू खाय। मारे दे बाबले रे। सोनियो से आगले श्यामड़ी भाटड़ी कडक से वीजळी। वेतो कोनी? येतो काई? वेतो नी। हाव। बेन आब कुणस छोरी ढावलो करीस? कुणस? एखादी सांभळे काई तम? हा, हा। वो छोरीन आंग काका छ क फुफा छ क मामा छ क ना, ना। काई नी। वा। वो छोरी, अरे, अरे, ओटो फर रे आद्या तू। सत्यानाश। चमकाई शे का तमारो, सारी संस्कृती बुडा नाकी नी तम। चमक जाय, ओटो फर। वा। आवनी। असे ढावला आहे की अबे। हावनी रे विकास भिया, काई जायनी रे। काई आयनी। काई जायनी। वा। तरी पण आंग कुण छ कमीत कमी देख या। हाव। 10 संग याडी ये। हा। आणि आजी कच आंग जागा पकडे। कॅबिनेम जागा पकडे ह्या। लारंबर नी काई मळमळ वच काई। हावनी। कारण भजन करो भरी जवानी मग। वा, बुढापो कुण देखो? हा। वा। तम किया। काई? सेवा भायार पायवारीन तम की। की। तम गी। वा। पण गचप कोनी गी तम? कोनी गी। आबेरी गचप बेसच, आबेरी गचप बेसेच नी। बेसे नी, बेसे। पण आंगड्यारी डोकरी आहे, फेट्या पामडी वाळेन पूछो। वा। वो येते ती पौरा देवीन पगेती जाव। जाव, जाव। गचप जायच नी वो। जाय नी। सेवा भायारोज नाम लेती लेती जाय वो। राम रायरो नाम लेती जाय। सेवा भायारोज गुण गाती गाती जाय वो। वा। आणि तम काई? काई? काई याडी यशोदाबाईर बोडीच काई ये, निरा पीळ जर हालते डागच पडी। हाव। जन दुसर कासाबाई काई कच? काई? काई काम? कासाबाईच काई को? कासाबाईच काई को? हा? सासू बोडीच कसो? हा। बाबाले रोज आयो बालाउआ। घड़ी करब हमारे। बाबाले रोज आयो बालाउआ। वा, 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 वा। घड़ी करब। बाबाले रोज आयो बालाउआ। घड़ी करब हमारे। बाबाले बाबलेरो आयो बलावा। घडिये करम वेया। वो डोकरी अंगाडी गीत हनु बोलगी। वा। अन आबेर गीत सांभळ रे हा। हा। मारी भोजाई, मारे जतरा याची काई। वा। सत्यानाश वेगी रे महाराज संस्कृती। हा। काई केर जेती बरका बरकान कदर गोचू म। हा, महाराज सुकागो हमारो। ऊ कच मारी भोजाई, मारे लाल जतरान आईची काई। जन भोजाई कच। वा। मारो देवरिया, तारो भाई भांडिया तो काई करिया। वा। जन देवर कच। मारी भोजाई, मारो भाई आपणेन काई केनी। काई केनी। हा। घरेम कुंडन मारे सोई रे रेनी। काई केनी। हा। कुंड कुंडन मारे सोई रेनी। वा। करण भजन कच। भायारो आयो बलावा। मारे। वा, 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 वा। बाबलेरो आयो बलावा। शाबाश, शाबाश। घडिये करम। आयो बलावा, घडिये करम मारे। ए बाबलेरो आयो बलावा, घडिये करम। बाबलेरो आयो बलावा, घडिये करम या। वा। टाइम कोनी मळो तमने, टाइम मळो कोनी, टाइम मळो कोनी। सेवा भायार मंदिरेम जाओ। वा। बाबलेरो आयो बलावा, घडिये करम या। शाबाश। आंग काई दिटी तू? काई? बाबलेरे मातेन पगडी। घडिये करम या मारे। वा, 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 वा। बाबलेरे माते पगडी। हा। घडिये करम या। माते पगडी। ए, हे। बोल, बोल। मारे बाबलेरे पगडीन चुंगला। घडिये करम या मारे। बाबलेरे पगडीन चुंगला। शाबाश, शाबाश। घडिये करम या। ए, हे। बाबलेर माते चुगला। हा, घडिये करम। पागडीन चुगला। वा। पण सेवा भायान ओळखो, हा। सवा हातेर पागडी छ मातेर हाडका। वा। सवा हातेर पागडी छ मातेर हाडका। शाबाश। येत सेवा भायान ओळखो आब। अन सेती जास्त सेवा करो। वा। पाणी भूकेन बाटी खराव। वा, वा, वा। तरसेन पाणी पराव। शाबाश। तमार सरीको सेवा भाया छेनी। कती छेनी। तांडेरी गली झाडो। वा। तमार सरीको सेवा भाया छेनी। छेनी, छेनी। तमार सरीको समाज सुधारक छेनी। वा। कारण एक शेवटेरो भजन कच। हा। टाइम कमी छे। वा। जाग रे विद्यार्थी जाग, नी तो देश लाग जाए। जाग रे विद्यार्थी जाग, नी तो। आहा! ई काम करता करता एवढी जो। वा। काम करता करता जो। जो। जाग झाडता झाडता जो। शाळा सामू। याडी बापेर वात मानता मानता जो। वा। भाईर साथ लेता लेता जो। अबे। Iran, Israel, America. वा। 6, 6.5 लाख लोक मरगेच भे आबे ताणी। मरगे। भारतेर माई युद्धे ठिंगणी पडेवाळ कोनी करन केपरेन। हा। पहिलो महायुद्ध वेगो, दुसरो महायुद्ध वेगो। वा। तिसरो महायुद्ध जर ठाम घडगो। हा। तो एर सारू काळ घणो समय आंगेरो बेकार छ। वा, वा, वा। कारण जाग रे विद्यार्थी जाग। नी तो देशे लाग जाय आग। जाग रे विद्यार्थी जाग, नी तो। जाग रे विद्यार्थी जाग। अरे अभ्यासेरो पाया तम मजबूत करो। वा, वा। बोल, बोल, बोल। वा। अभ्यासेरो पाया तम मजबूत करो। हा, हा, हा। कामे पुरता साधा मोबाईल वापरो। बोल भाई बोल। जेरो आरक्षण वरो खूप काही खपरो। वा, वा, वा। पण पाकिस्तान भारतेन फुके सारू टपरो। बोल, बोल। कुठं हिमतेती कामेला लाव घरे तो। जाग रे विद्यार्थी जाग, नी तो। अभ्यासेरो पाया तम मजबूत करो। वा। कामे पुरता साधा मोबाईल वापरो। शाबास। जेरो आरक्षण वरो खूप काही खपरो। वा। पण पाकिस्तान भारतेन फुके सारू टपरो। वा, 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 वा। उठ हिमतेती कामेन लाग। नी तो देशेन लाग जाय आग। मोबाईल बी वापरे टेक्निकल र काढो। हा। मोबाईल कू यूज करणू लागिय। हा। मोबाईल जर हमार कन अलाउड वेगो तो वोन यूज काई करेर छ। वा। अहो? हा। बारक्या सो छोरा कन सुद्धा मोबाईल छ। छ। भेसी चरायवाळे कन मोबाईल वेगे, एवढी छेनी। हा। एवढी कोनी हिय? छेनी एवढी। पण म फरू करू छु। हा, आपले सामू। म आजच तमार आत लेट हुयो छु। हा। नी तो शेरे आंग तांडे उतरू छु म। हा, 7 डिग्री आहोत। म पुरे तांडेर सर्वे करू छु आंगडी। वा। पुरे तांडेरो। हा। सर्वे कियो तम घर घर जान कोनी। हा, गली गली हिंडत हमार। गली गली हिंडू नी मा। हा। आंगडी लोकुरी वखेलडी धुंडू छु। वखेलडी। वखेलडी काय लाभच मालम छ? काई? भिंगरीर झाकण कतराक छ। बायलर कुकडी टांगे कतरी की। वा। बायलर कुकडी पकोडा कतराक छ। दे। माछळीर काटा कतराक छ। काळीपणी। ओ सारी महाराष्ट्र फरन डिग्री I, ई तांडो आज एकमेव लाभो छ। हाव। कारण उल्हास बी असो भजन बोले। वा। कारण जागरे मोबाईल। हा। मग भजनेती आयो। आयो। हांगोळीन बेसगो। बेसगो। नोकिया मोबाईल र। बारक्या। बारक्या सो मोबाईल र। हा, नोकिया रो। आ मार भेन छ मिलिटरी मेरे। हाव, जालना। SRP। वा। जालना छ। हाव। मार डोकरी आई। आई। बेटा, बाईन घण दाड वेगे केलागो, बोली कोनी। एकणा बोला केलागो। एकणा फोन लगा त केलागो, बोला। लगा, लगा केलागो। अब मोबाईल घणो ओके। हाव। मोबाईल घणो आछो म्हणजे सोपा। वा। रातडो दाब दिने की बंद। बंद। डायल करेन हारो दाब दिने की डायल। चालू। हारो दाब दिनो, डायल कर दिनो, न डोकरी कानेन लगा मेली। वा। अन मार भेनेन पुचरी। वा। हॅलो, हॅलो कर री हूँ। हाव। पण मार भेन रेंजेम छेनी। छेनी, रेंजेम छेनी। परती कंपनी कोरी ठपकारी। हा, परती कोरी बोल री। परती कोरी बोल री। वा। मारी याडी हॅलो क। हाव। जन कंपनी कोरी काय क? काय क? डायल केलेला नंबर कव्हरेज क्षेत्राच्या बाहेर आहे। आहे केला। जन मारी याडी क, कसंही कर बेटा। हाव, पण मया छोरीर बोला केलागो। पण कसंही कर बेटा, मया छोरी जवळ एकदा मोबाईल नेऊन दे। दे केलागो। मग या काय वेगो? काय वेगो? आपण बाई भार जावेलीच। हाव। कुणसी तरी कोरी कन मोबाईल देवेलीच। हा। आणि ऊ कोरी केरीच, तार छोरी घर छेनी, तार छोरी भार जामेलीच। वा। आणि मोबाईल एम डायल केलेला नंबर कव्हरेज क्षेत्राच्या बाहेर। बाहेर आहे। बाहेर आहे। वा। मग या हानू छेनी, एकला रातडो दाब। दाब। पुन्हा हारो दाब। हा। ओके करन काने लगा। लगा केलागो। परती रेंजम कोरी छेनी, परती रेंजम मार भेन छेनी, परती कोरी हिंदीम ठपकारी। वा, उजी। डायल किया हुआ नंबर कव्हरेज क्षेत्र के बाहर है। देख। मारी याडी कच, एकच मुचकाडी ठेवून देईल। हा, आताच मराठीत बोलू लागली केलागो, आता हिंदीत बोलायली केलागो। हा। वा। कारण जागो। वा। जाग रे विद्यार्थी जाग। नी तो देशे यार सारू काय लाग्या? काय? UPS, IPS, collector क्या होत है? बोल भाई बोल। वा। एक नंबर। वा। UPS, IPS, collector चाव छे। हा, हा, हा। उंदून कळच लोक काई काई खाव छे। शाबास। मुख्यमंत्री निधी, पंतप्रधान निधी, आमदार निधी, खासदार निधी तो मोठी मोठी आव छे। बोल, बोल, बोल। पण आत्री भली निधी बडा कत कत जाव छे रे। वा, वा, वा। येन देशे गजाली रोटा गले दो। लागले जाते गले दो। UPS, IPS, collector चाव छे। वाह, वाह, वाह। अरे UPS, IPS, collector चाव छे। वा, वा, वा। अरे उंदून कळच लोक काई काई खाव छे। शाबास। अरे मुख्यमंत्री निधी, पंतप्रधान निधी, आमदार निधी, खासदार निधी तो मोठी मोठी आव छे। वा, वा, वा। पण आत्री भली निधी बडा कत कत जाव छे। बोल, बोल, बोल। येन देश रे गजाली रोटा गले दो। लागले विद्यार्थी गले दो। राशनेर माल। वा। तांडा वस्तीरो माल। माल। सिमेंट रोडेरो माल। शाबास। संडासेरो माल। बाथरूमेरो माल। देख। कत कत जाव छ। येन पकडेवाळे असे जवान चाव छ। वा, जवान। पण पकडेवाळो जवान चाव छ। असो जवान चाव छ। वा। पण गत कस वेगी? कस? तांडे माई घणे वेगे पंडित पुढारी। बोल, बोल। तांडे माई घणे वेगे पंडित पुढारी। वा, वा, वा। आपणी तो जाते से गल्लीम सडारी। हा, हा, हा। दुर्दशा वेगी आज तांडे तांडेरी। बोल, बोल। तेरी हिम्मत चालेनी कती आटी मांडेरी। वा, वा, वा। ज्ञानेश्वर केरो या सरी जागणे दो। जागणे विद्यार्थी जागणे दो। हा, एखादी आठ छ। वा। तमार तांडेम आठ छो। हाव नी। एखादी वयोवृद्ध मनक्यार पगार जर रुकगी हुये तो चार पाच जवान जाव, ओन ले जाव। तहसीलदारे हुडियांग ओन हुबो करो। वाह। या आमच्या म्हाताऱ्याची पगार चालू होती। शाबास। अचानक बंद कशी झाली? कशी झाली केला? तहसीलदार खुर्ची सोडेन चाय। वाह। हो, काम करो सेवा भाया, तमारो तमज छो। वाह, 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 वाह। हा, एखादी विधवा बाई हियो। हा। ओर पगार जर जारी हुये कती, तो वो डोकरी ले जाव। ले जाव। चार पाच जवान ओर सोबत जाव। जाव। तहसीलदारेर कॅबिनेम हंगामा कर नाको। वाह। या बुड्ढीची पगार कशी बंद होते? वाह। हाल जाणू खुर्ची हानू। तमार सरीको सेवा भाया छेनी, सेवा भाया। छेनी। कोरट तम छो कोरट। वाह। पोलीस स्टेशन तम छो, पोलीस स्टेशन। वाह, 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 वाह। कोरट तम छो। शाबास। पोलीस स्टेशन तम छो। वाह। पण हम काई मानरे कोनी। कोनी। हमार भाई भाई म्हणजे एकी छेनी। छेनी। येत कोनी केरो भेन? वाह। युट्यूब छ। सारी 22 स्टेटेम कार्यक्रम जावळो छ। वाह। कोईतरी सांभळेवाळा छ, कोईतरी मन आजी बलावाळा छ। हा। हाई बकेन। वाह, वाह, वाह। अरे काई असो पण एक कतरान बलावू। हा, हो। भुसेवाळे। हाई कतरा भुकच ढेर। वाह। हाई कतरा आछो भुकच ढेर। देख। काटेई नी, पण चोरेन घरे माय देनी। वाह। अतरा बाला नक्की छो। शाबास। जेती लोक एक कतरान बलाव। वाह। अन म कतरा कसो छु? कसो? म काई आखी मुचन भुकाळो कोनी। कोनी। वाव! आखी मिचन भुके तो लोक पाकती फोडना। हा। हुशार आहे, हुशार। डोळा वगाडन भुकणू मग। वाह। कधी बघ भुकणू पण डोळा वगाडन भुकणू। हा। कारण जाग रे विद्यार्थी जाग। नी तो देशेन लाग जाय। देशेन लाग जाय, देशेन लाग जाय। जाग। जाग जवानो। तमारी पिढीला सदा हो। जवानो, तमारी पिढीला। जागो जवानो। हा। तम आंगेर पिढीन सदारो। वाह। जाग जाओ रे। देख। तम आंगेरी पिढीन जगाओ, आंगेरी पिढीन। जगाओ। बाप दादा को बाप दादा, बाप दादा। वाह। कबार कष्ट कर मेले, खूब राब राब कष्ट कर मेले। वाह। अन आसु पाल रा हमर पाल। अन ये पालेर माई डोक डोकरा दन काढे। वाह, वाह, वाह। अन दन काढन ताणी हमार जंगलेर माई वाह, वाह, वाह। पालेर। हा। अन जंगलेर माई पालेर। वाह। अन पालेर माई हम दन काढे। वाह। दन काढे अतरा भलो केन टाइम छेनी, मार टाइम समाप्त वेगो। दुसरी फेरी। पण कु दन काढे? हाई दुसरी फेरी म केवाळो छु। वाह। कारण कसं? जाग जाओ रे। जाग जाओ रे। एकेमेके रे धको मार देलू। धको मारन बोल अंग काढ देलू। जाग जाओ रे। जाग जाओ रे। कती रुकरो हिया? वाह। ओन धको दो रे, धको दो, धको दो, धको दो। हा। ओन धको दो। दो। हा। तमार तेलंगाणारो प्रकाश पवार छ। वाह। प्रकाश पवार छ। Income tax officer छ। वाह। पण ओर तांडेम कतरा लोक पण नोकरीन छ। देख। येर विचार करो, युट्यूब केरो छु म। वाह। येर विचार करो जरा। हा। अन कुणसी गोरगरीब जर अडकगो हिय। हो। ले जो। वाह। 12 महिना वापर। हा। पण पेरणी रुके मत। वाह। अतराई बी मत करा। पण आपणो आपणो देखा। वाह। आणि आपणो आपणो देखन ताणी नवीन पिढीन कधीतरी दिशा दा। हा। आणि दिशा दिने हो। की सदरेन वेळ लागेनी, सदरेन वेळ। लागेनी। जाग जाओ रे, जाग जाओ रे। कोई तोडे साठा। अरे भाई। कोई फोडे फाटा। वाह, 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 वाह। समाजा विचार करा गोरमाटीरो बेटा। जाग जाओ रे, जाग जाओ रे। कोई तोड रे साटा। कोई फोड रे भाटा। कोई तोड रे भाटा। वाह। तू छे गोरमाटीरो बेटा। शाबास। केनी तरी धको मार, धको। मार। ए, कोई खोदे वावडी। वाह, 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 वाह। कोई तोडे झाडी। वाह, वाह, वाह। हमारी झुपडी। जाग जाओ रे, बाबा घेरी फिरे रे। जाग जाओ रे। आहो। आताच मार टाइमेर वेळ वेगळू छ। टाइमेर बंधन छ। सुंदर महाराज असो कार्यक्रम करावाळो छ, आबेताणी कीधो छ। आणि मार वेळो वाकडे बोलील, परी तुझेच नाम। वा। म काई तमार पगेर चप्पल छू। मोती वरिष्ठ मनक्या तम भजन सांभळरे छो। हाव नी। मज काय पामराशी थोरपण। पायीची वान पायीच बरी। वा, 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 वा। तरी तम आछो सांभळन लिदे। एर बदल तमार तांडेवाळेर सेर कोटी कोटी आभार मानतानी, जगद्गुरु सेवाभायारे चरणे पर दी शब्देर पुष्पांजली अर्पण करतानी, येथच मार कार्यक्रम मारे पुरता पूर्ण विराम वेगो। आजी महाराज बोलिय, महाराजेर बाद आजी म बोलेज वाळो छू। कारण आलो लागो रे। सेवक तुने आलो लागो, बोला रे। बाबलो यादो। बसती मा बाबलो यादो, सेवालाल यादो। कोण आये न कतरी की वेळा बो। अरे वा, बहुत अच्छे। अरे देवा भाऊ, अरे, अरे। जय सेवालाल, जय ईश्वर, जय गोर, जय बंजारा, जय महाराज।